घुमेलू नीमन बन के खेते खेते कैसे भइल बा सामान। घुमेलू नीमन बन के खेते खेते कैसे भइल बा सामान। कैसे भइल बा सामान गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते होके जवान देलू खेले के खेलावाना कते बियाह घर बैठल बारू। होके जवान देलू खेले के खेलावाना कते बियाह घर बैठल बारू गावाना। बिगड़ेला मोन हमार लेते लेते कैसे भइल बा सामान। बिगड़ेला मोन हमार लेते लेते कैसे भइल बा सामान। कैसे भइल बा सामान गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते कहेलू सिल पे कुमाल बाबे पेकी मिस्टर महेश जी हो कल भल चेकी। सुन कहेलू सिल पे कुमाल बाबे पेकी मिस्टर महेश जी हो कल भल चेकी। अमृत राजा कहे से कैसे भइल बा सामान। अमृत राजा कहे से कैसे भइल बा सामान। कैसे भइल बा सामान गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते घुमेलू नीमन बन के खेते खेते कैसे भइल बा सामान। कैसे भइल बा सामान गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते कैसे भइल बा सामान। गोरी हेते हेते।